प्रेजेंट बाई देविका फिल्म्स इकोना बाजार। रवा के देहनी न चुमाता मारे लपैना से लभरवा के देहनी न चुमाता मारे लपैना से ठंडी बट जोरी मारे लपक जोर मारे अपना पैना से मारे अपना पैना से हो रवा के देहनी न चुमाता मारे लपैना से रवा के देहनी न चुमाता मारे लपैना से। हमर मजबूरी नहीं सुनेला देखाई अरवा होई ऐसनी मार मरले अरवा छोड़ी देला पसीना हो रहेला न सईल रहेला रिसियाइल बुझे न बाती मनवा के रवा के देहनी न चुमाता मारे लपैना से रवा के देहनी न चुमाता मारे लपैना से। एक बारी धोखा खैनी सखी हो अब न धोखा खाइब हो राहुल राजू अर्जुनवा के साखी छोड़ के चली जाइब हो अजितावा के साथ सदी हमरा चाहिए किरतिया बिताइब सखी हो लभरवा के देहनी न चुमाता मारे लपैना से।